देख तो भाई चारों कोती ला। का देखों भाई? सब टूरी टूरा मन कैसे संग में बैठे हे, हमू ला बैठे के मन करथे भाई। देख भाई पटेल, पिघल झन, सख्त बन सख्त। अइसे टूरी टमारी ल देख के ना हमन ला पिघलना नहीं हे, सख्त बनना हे। इतिहास तोर शक्ति के लिए जाने जाही, पिघलना नहीं हे, सख्त बन सख्त। अच्छा, ये वीडियो देख तो जरा। पिघल गेस का भाई? ये टूरा रमेश हमन ला यहाँ बुला के कैसे अभी तक नहीं आया यार? ओ दे आगे। तै कैसे आगू में एकदम ठक ठक ले खड़े हो गेस बे? हाँ, कैसे? का हो गे रे? का देखे बुलाए हस? कैसे? कुछ नहीं दिखिस का? तोर बेंदरा असन थोथना के अलावा कुछ नहीं दिखत हे। ये का तैं गोदना कस गोदवा डारे हस बे? कैसे तैं इहाँ के मनसे कस गोठियाथस रे? टैटू हे आजकल के जमाना के टैटू, गोदना फोदना थोड़े हे तोर कस। टैटू बनवा ले ना, टूरी मन इम्प्रेस होथे, जाने पगला। टैटू से टूरी इम्प्रेस हो जाथे? फिर तो हमर पटेल भाई के प्रॉब्लम ही सॉल्व हो जाही यार, टैटू से तोर। ये पटेल, तहूँ अपन ना गर्लफ्रेंड के नाम गोदना गोदवा ले यार। ये नहीं भाई, हाथ बड़ पिराही भाई, मैं नहीं गोदवाऊँ यार। अरे थोड़कन पीरा सहे ल पड़थे, तभी तो टूरी इम्प्रेस होही तोर करा। भाई, ज्यादा दर्द थोड़ी होही यार। नहीं हो, टेंशन झन ले। होथे भाई, होथे, होथे भाई, होथे। ये पटेल भाई ला का होगे, बिकट रोथे, लगथे गोदना ह बड़ पीरा हे। यह टैटू के पीरा म नहीं रोवत हे भाई, वो टैटू बनवइया ह रहिसे अनपढ़। साले एकर गर्लफ्रेंड के नाम करीना के जगह का लिख दे हे? कमीना। हेलो संगवारी मन। हेलो। हेलो। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस जरूर बताहा, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करे बर झन भुलाहा। ओकर बाद में बेल घंटा ला दबाए बर झन भुलाहा। बिल्कुल। बाय। बाय दोस्तों। साले एकर गर्लफ्रेंड के नाम करीना के जगह का लिख दे हे? कमीना।